बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम बेटा, आज हम शुरू करेंगे यूनिट नंबर 6 से। लेसन है हमारे पास लिटल ड्रॉप्स ऑफ वाटर, पानी के छोटे छोटे कतरे। दे बमूंगन ग्रामर को ग्रामर सेक्शन की नन जुम सर दे वाले दा दो सीजन मुबारक में सीजन मुबारक खबर शुरू वाले दे जुम सर स्ट्रेस अवले सेलेबल अब यारे जुम सर रेमिंग वर्ड्स नो स्ट्रेस और नो शुरू को स्ट्रेस सदवाई to give focus to a certain syllable in a word or to certain words in a sentence. पर sentence की आप words की तो पर मखसूस syllable वाली focus की मतलब अगर जोर वाला की आगे तो मुंगे दिस ब्यास वाला तुम सरवा दे तो मुंगे वायु stress होता वायु सही था तुम सरा second day syllable से तो वायु the smallest unit of a speech. The unit the speech which must contain at least one vowel sound कि बारे की खामखा जरूर दी बकी पर मतलब बारे की यो vowel sound बकी मिसाल के तौर राजू तुम सरा गोरे दा सुदा मादा सुदा वर्ड निकले रे यो पर ग्रीन पर रेड के रे बल दे ब्लैक ते तुम सरा दा रेड कलर चली जाता सुदा के बदी बाने स्ट्रेस वर्क रे शवे दे अक्सर मुंगा दा कम इंग्लिश खलक चली या अमेरिकन खलक चली अवई पे इंग्लिश जगह ना कोई वो चाहोई पर यो मखसूस तो की पर मखसूस ज़बानी अवई स्ट्रेस वर्क है अवई लाउडर वाई लॉन्गर वाई नो दैट्स वाई मुंगा दे अवे तो बिया मुंगा सवाई दाजुंग सर पर स्ट्रेस की राजी चुंकी जुंग वाला पर स्ट्रेस पर रूल्स पर देवान लानी पोया नो मुंगा को मुश्किल पोया अवई पर लैंग्वेज पोया की दो की लग मुश्किलात दी दाजुंग सर यो सोवर्ड्स माता सिरी करी दी पदे के हस्बैंड का तासु देखा तेज दो गए नुदाजों सर पदे वाले मुंगा स्ट्रेस वर्क हो जोर वर्क हो सिर्फ पदे HUS वाली हस्बैंड about अवै जो वर्क ना इस तेज बल लाउडर वाई एंड लॉन्गर वाई about arrive RIVE सिर्फ पदे वाली ब्याजों सर दे remarkable सहीदा MAR पदे बान जुंग सरा स्ट्रेस वर्क रे शवे दी ब्यादे इम्पोर्टेंट जुंग सर दे IM दा बगे सलग मामूली लाउडर न दे बनिस्बत द POR पानी द POR पर रेड करेक्ट मात्रा से निकाले दे दा जुंग सरा स्ट्रेस पर पदे देव टगवानी इम्पोर्टेंट सहीदा नुदा जुंग सर सरे स्ट्रेस दारी to give focus to a certain syllable in a word मतलब तारीख to focus पर certain syllable वाली होगी इधर लगी दाजुंग सर words किम की दी शोक sentence किम खाजुंग सर syllable संग माता सोए syllable से दा सोए the smallest unit of speech the smallest unit of speech जुंग सर दे लगा तस दे वर्ड सो करे socially दाजुंग सर socially दा बदवो दा बन units पानी जुंग सर मुश्तमिल है socially knowledge knowledge दाव शानदार जुंग ससरे दा रे जुंग सरे definition दा जुंग ता clear शी the smallest unit of a speech दा जुंग सर smallest unit of a speech है knowledge दा जुंग सर कुसे और यो खबर भी क्या सते which must contain at least one vowel sound चाहे कि जुंग सर vowel sound में भी खामा खाए जुंग सर लिखी मतलब तुम सर दे knowledge तास पर इधवान उठावा क्यों हो रहा है पदे की vowel sound पर इधवान किला करे दीदी सी पदे इधवान किला करे खास तुम सर दे आखिर लास्ट में दे rhyming word तुम सर सद भाई rhyming words the rhyming words are two or more words that have the same or similar ending sound लगा तुम सर पर दे ending sound चीज़ आप यो शानी the rhyming words लगदास दे ड्रीव सोटो गुदा गुरा send land दे साउंड यो शान दे राजी करना send land make say did need like buy दे ending sound दा सु गुरा दाजुंग सरा यो शान राजी दाजुंग सर दे rhyming words बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बेटा आज हम शुरू करेंगे यूनिट नंबर 6 से लिटिल ड्रॉप्स ऑफ वाटर, पानी के छोटे कतरे। ग्रामर सेक्शन में हम ग्रामर सेक्शन की नन जुम सर दे एडजेक्टिव ऑफ क्वालिटी सर दो एडजेक्टिव व्हिच टेल अस ऑफ व्हाट काइंड ऑफ अ पर्सन और थिंग इज आर कॉल्ड एडजेक्टिव ऑफ quality.
کوم چې موږ ته د یو سړي یا د یو څیز خصوصیت ښایي هغې ته موږ څه وایو هغې ته موږ وایو ایجکټیو اف کوالټي دې کې موږ د کوانټیټي سره کنسرن نشته موږ صرف کوالټي چیک کوو صحیح ده سویټ بیک ریډ برایټ ایټسټرا دا زموږ سره دی ایجکټیو اف کوالټي سیکنډ نمبر دی زموږ سره ایجکټیو اف کوانټیټي ایجکټیو اف کوانټیټي څه ته وایي which tell us how much or how many are called adjective of quantity adjective of quantity دا موږ ته د مقدار دا ښایي چې لکه یو څیز څومره دی څونه وشو یا موږ په نمبر کې خبرې کوو صحیح ده نو دا موږ ته څه دا موږ ته کوانټیټي ښایي کوالټي موږ دلته کې د کوالټي سره کنسرن نشته موږ دلته کې د کوانټیټي سره کنسرن دی لکه مثال به موږ درې څیزونه لږ یا ډېر یا مطلب نه لس دا ټول زموږ سره څه دي دا زموږ سره کوانټیټي ښایي لکه مثال په توګه ما تاسو دلته کې لیکلي دي 3 several few and 90 دې نه تاسو نور هم اگزامپل کې دي چې دا زموږ سره دی ایجکټیو اف کوالټي اینڈ ایجکټیو اف کوانټیټي